उस झूठे बयानिए के लिए उन्होंने लोगों को गद्दार कहा और आज कहता है कि अमेरिका ने मेरे खिलाफ साजिश नहीं की, कमर जावेद बाजवा साहब ने मेरे खिलाफ साजिश की। जब तक हुकूमत में था कमर जावेद बाजवा साहब ने जितनी मेरी हुकूमत की मदद की है किसी ने नहीं की। अगर आप अमेरिका के खिलाफ नहीं थे, क्यों पाकिस्तान के जो अमेरिका के साथ या वेस्ट के साथ जो रिलेशंस थे उनको आपने जेपरडाइज किया, क्यों आपने उनको खतरे में डाला? ये इंसल्ट है ह्यूमन इंटेलिजेंस की, यूथ की इंसल्ट है कि आप समझ रहे हैं कि वो ज़हनी तौर पर शायद आपकी तरह इतने माजूर हैं कि आप झूठ बोलेंगे वो सुन लेंगे, मान लेंगे, आप यू टर्न्स लेंगे तो वो मान लेंगे। आप सोचे हैं कि वो इंस्टीट्यूशन के साथ क्या कर रहा था, सिर्फ अपनी हुकूमत बचाने के लिए इस मुल्क के साथ क्या कर रहा था। और एक शख्स को सादिक और अमीन करार देने के लिए उन्होंने सबको जो है वो गंदा किया। और आज मैं उस चीज को मैं ढूंढ रही हूँ, वो साकिब निसार, वो डैन वाले बाबा जी, मैं आज उनको ढूंढ रही हूँ कि आज उनको मैं पूछूं कि आपने इस शख्स को सदाकत और अमानत का सर्टिफिकेट दिया। एस्टेब्लिशमेंट यथ खणण बाद इमरान अदलिया जे घोड़े ते सवार थियण जी कोशिश करे रहियो आहे। नून लीग जी नायब सदर ऐं चीफ ऑर्गेनाइज़र मरियम नवाज़ चयो आहे त इमरान खान रिजीम चेंज वारे बयान मां अमेरिका खे कढी छॾियो आहे। हाणे चई रहियो आहे त संदसि खिलाफ़ साज़िश अमेरिका न पर बाजवा कई। रुगो हिक माण्हूअ खे सादिक ऐं अमीन करार ॾियण लाइ सभिनी खे गंदो कयो वियो। मुल्क जो ख़तरो सियासी अदम इस्तेहकाम मां आहे। इमरान जी सियासत खे सियासी तौर ते ख़तम करणो पवंदो। पंजाब असेंबली जी चूंड कॾहिं थींदी? गवर्नर मलिकुर रहमान इलेक्शन कमीशन जे इजलास में को बि फ़ैसिलो न थी सघियो। मामले जी वज़ाहत लाइ लाहौर हाईकोर्ट सां राब्तो करण जो फ़ैसिलो। लाहौर हाईकोर्ट इलेक्शन कमीशन खे पंजाब में चूंड जी तारीख़ ॾियण जो हुकुम ॾिनो हो। महंगाई जी मारल आवाम के वफाकी हुकूमत पारां बिजली जो झटको। वफाकी काबीना बिजली वापेदारनि खां 4 महीननि दौरान वाधू 76 अरब रुपया उगाड़ी करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। वाधू उगाड़ियूं के इलेक्ट्रिक समेत समूरनि वापेदारनि खां थींदियूं। ज़रीन मूजिब काबीना समरी सर्कुलेशन ज़रिए फ़ैसिले जी मंज़ूरी ॾेई छॾी। फ़ैसिले मूजिब वाधू उगाड़ियूं माफ़ कयूं वेंदियूं। बिजली जे वापेदारनि खां 39 पैसा फी यूनिट इज़ाफ़ा पवंदा। पाकिस्तान खिते में मुख़्तलिफ़ बहराननि खे मुंहुं ॾेई रहियो आहे। कामयाब परॾेही पॉलिसीअ जे करे दुनिया बोर्ड मुतासिरनि जी मदद कई। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान मौसमियाती तब्दीलीअ बाबति हर फॉरम ते आवाज़ उथारियो। जिनीवा कॉन्फ्रेंस में बोर्ड मुतासिरनि जे लाइ फंड रेज़िंग में कामयाबी हासिल थी। चीन ऐं अमरीका समेत समूरी दुनिया पाकिस्तान जो साथ ॾिनो। आलमी बिरादरीअ सां बहितर लाॻापा चाहियूं था। इलाक़ाई अमुन लाइ क़दम परॾेही पॉलिसी जो हिसो आहे। एक तो ये आज तस्दीक कर रहे हैं कि जनाब प्राइम मिनिस्टर के हवाले से कि कौन ईमानदार था कौन नहीं था। जनाब चेयरमैन, सुप्रीम कोर्ट ने एक बड़ी अहम बात की थी नैब की जो इन्होंने एनआरओ लिया है उस केस के हवाले से, और ये कहा था कि ये पार्लियामेंट इनकम्प्लीट है। एक बड़ी जमात को आपने एक साजिश के थ्रू, आपने खरीदर फरोख्त के थ्रू वहां पर अकलियत को सिरे पे आपने मुसल्लत कर दिया। आप अगर पार्टी करने के लिए निकल जाएं और आप मुड़ के देखें ही ना पार्लियामान की तरफ और बेतौकीरी करें ईवान की, 8 महीने आप लॉजेस में बैठे रहें और ईवान में आना पसंद ना करें, तो फिर यही बात होगी। आप अपने दामन में झांके, अपने गिरेबान में देखें, आप अपना किबला दुरुस्त करें। जिस दिन वो दुरुस्त हो गया चीजें भी दुरुस्त होंगी। दिस हाउस टेक्स सीरियस एक्सेप्शन to the letter that has been written by the Attorney General to you. Not to me, to the Law Minister. To the Law Minister. I take serious exception to the fact that that letter should be placed on the record of this House. सुप्रीम कोर्ट जजिस पारां हिक वज़ीर आज़म खे ईमानदार वज़ीर आज़म चवण ते हुकूमती सेनेटर्स जो सेनेट में एहतजाज। रज़ा रबानी चयो आहे त पार्लियामेंट ते हमिलो थिए त
अटॉर्नी जनरल खे दिफ़ा करणु घुर्जे। अटॉर्नी जनरल खे मामले ते ख़त लिखियो आहे। मुखालिफ़ धुर अॻवान शहज़ाद वसीम चयो त जज निशानदेही कई कनि था त केरु ईमानदार हो ऐं केरु न हो। वरी पार्टी खे तमामु भित सां लॻायो आहे। आसिम नज़ीर तारड़ चयो आहे त अदालतुनि जो एतिराम करणो आहे त आइन जो बि करणो पवंदो। PTI वारा पंहिंजी अंदर में झाती पाइनि। ईमानदार वज़ीर आज़म बाबति रिमार्क्स खे हक़ीक़तुनि जी उबतड़ बयान कयो वियो। जेको रिपोर्ट थियो इहो बि हक़ीक़तुनि जो उबतड़ हो। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस उमरता बंदयाल रिमार्क्स ते चयो आहे त जेको रिपोर्ट में थियो उन ते सभु ऐं बर्दाश्त कई। मीडिया जे दोस्तनि खे अदालती रद्द अमल न अचण खे एहतराम सां ॾिसणु घुर्जे। PTI चेयरमैन इमरान खान समेत ॿियनि अॻवाननि तौहीन इलेक्शन कमीशन केस में शोकास नोटिस जो जवाब जमो कराए छॾियो। असद उमर इलेक्शन कमीशन जी शोकास नोटिस ते जवाब जमो करायो। इमरान खान जे वकील अदालत में मौक़िफ़ इख्तियार कयो त नंढियूं चूंडूं थी रहियूं आहिनि। मां ऐं फवाद चौधरी चूंड विढ़ी रहिया आहियूं। मुनासिब थींदो त चूंडुनि खां पोइ तारीख़ ॾिनी वञे। इलेक्शन कमीशन ॿुधणी 28 फरवरी ताईं मुलतवी करे छॾी। नेब कानून में कयल तरमीमुनि में कुझु ख़ामियूं आहिनि जिन खे ॾिसी रहिया आहियूं। चीफ जस्टिस उमरता बंदयाल जा हिक केस जी ॿुधणी दौरान रिमार्क्स। चीफ जस्टिस चयो त छा रुगो 50 करोड़ जी करप्शन आहे? 23 करोड़ रुपयनि जी करप्शन नाहे? नेब कानून में किथे बि लिखियल नाहे त वापसि थींदड़ केस केॾां वेंदा। उत्तर बलूचिस्तान में CTD जी टीम ते हमलो। जवाबी कार्रवाई में 4 दहशतगर्दनि समेत 7 ॼणा मारिजी विया। तर्जमान मूजिब CTD जी टीम ते गिरफ़्तार कयल 3 जवाबदारनि खे मेराशाह खां बनू मुंतक़िल करे रही हुई त दहशतगर्दनि हमलो कयो। फायरिंग में हिरासत में वरितल 3 जवाबदार ऐं 4 दहशतगर्द मारिजी विया। ज़राअत खाते इंजीनियरिंग विंग जे मातहत प्रोग्राम CRPF ज़रिए क़ौमी नाणे जी भींग करोड़ रुपया बदउनवानी ऐं करप्शन जे वक़्त चढ़ी विया। ज़रिए शोबे में इनकलाब आणण लाइ आलमी बैंक खां व्याज ते वरितल करोड़ रुपया रुगो कागज़नि में ख़र्च थिया। वाटर कोर्स पका करण में करप्शन त थी पर आबादगारनि जे नाले ते जाली तंज़ीमूं ठाहिण ऐं उन जे मद में करोड़ रुपया ख़र्च करण जो बि इंकशाफ। CRPF प्रोजेक्ट तहत आबादगारनि जूं तंज़ीमूं ठाहिण लाज़मी करार ॾिनो वियो पर उते बि ज़राअत खाते जे कामूरनि हथ जी सफ़ाई ॾेखारे ऐं तंज़ीमूं रुगो दस्तावेज़नि में ठाहियूं। आबादगारनि जी शमूलियत न थियण सबबि CRPF प्रोजेक्ट जा 3 कंपोनेंट नाकाम। ज़राअत खाते जी इंजीनियरिंग विंग जा कामूरा CRPF जे नाले ते पंहिंजा पेट भरे विया। सिंध हुकूमत आलमी बैंक खां वरितल 380 मिलियन रुपया व्याज समेत मोटाए ॾींदी। ज़राअत बाबति सूबाई सलाहकार मंसूर हसान CRPF में बेक़ाइदगियुनि जो नोटिस वरितो। ज़राअत खाते जे एडिशनल सेक्रेटरी टेक्निकल खां रिपोर्ट तलब। CRPF प्रोजेक्ट जी ख़र्च जा तफ़सील पेश करण जी हिदायत। मंसूर हसान चयो आहे त जेकॾहिं CRPF प्रोजेक्ट में आफ़ीसरनि खां ख़िलाफ़ बेज़ाब्तगी साबित थी त सख़्त कार्रवाई कई वेंदी। CRPF प्रोजेक्ट में बेक़ाइदगियुनि बाबति KTN न्यूज़ जे प्रोग्राम द मिरर में निशानदेही कई वई हुई। सिंध हाई कोर्ट आमिर लियाकत जो एतराज़ जोगी वीडियोज़ वायरल करण वारे केस में दानिया शाह जी ज़मानत मंज़ूर करे वरिती। 2 लखनि जा मजलका जमा कराइण जो हुकुम। दानिया शाह खे FIA डॉक्टर आमिर लियाकत जो एतराज़ जोगी वीडियोज़ वायरल करण वारे केस में गिरफ़्तार कयो हो। IPSL सीज़न 8 जी ॿी मैच अॼु कराची किंग्स ऐं पेशावर ज़लमी विच में खेॾी वेंदी। मैच 7:30 वॻे कराची में खेॾी वेंदी। गुज़िरियल ॾींहुं पहिरीं मैच में लाहौर कलंदर्स दिलचस्प मुक़ाबलेबाज़ मुल्तान सुल्तान्स खे 1 रन सां शिकस्त ॾिनी हुई।